कह रहे। हाँ। कि मोरे यार बड़े दमदार। अरे यार भैया, ए। देखो, घर की बारात है, घर कैसी रहे तो अच्छी रहत है। अब तुम बात बड़े दमदार बजरिया से उठ जैहो रे, मोरे यार बड़े दमदार बजरिया से उठ जैहो रे। लेकिन सुनो, कह रहे मोरे दोस्त यार दमदार, बजरिया से उठ जैहो। लेकिन सुनो, के मोरे बाप नहीं बंदूक। बंदूक तो हुइए, लेकिन बामें गोली ना हुइए। गोली फुल है। गोली तो हमनों ही मिले। अच्छा। के मोरे बाप नहीं बंदूक सो छेला मारे जैहो रे। हमारे बाप नहीं बंदूक सो छेला मारे जैहो रे। लेकिन जे कह रही मोर बाप ने बंदूक धरी, और का? बिना गोली की। और बिना गोली की नहीं, गोली धरी। तुम पागल ही बनाओ करे, सुन रहे। लेकिन हम तो जो के का के उत्तर बताओ। के हम हैं लम्बड़दार पुराने। लम्बड़दार? ये पूरे लम्बड़दार बैठे। अच्छा। हाँ, और लम्बड़दार में बेटा समझो। अपन भी लम्बड़दार। बोले जोनो रे, जोनो पुर्र पुर्र होइए। अपन भी लम्बड़दार, नो टेंशन। के हम हैं लम्बड़दार पुराने, के हम हैं लम्बड़दार पुराने, ज्यादा ज्यादा हमसे न बोलो। नहीं तो? के ज्यादा बड़बड़ हमसे न बोलो। का कर लेओ? नहीं तो उई माँ, उई माँ बोलो, नहीं तो उई माँ, उई माँ। ये नहीं तो उई माँ, उई माँ बोलो। ए? बताओ कैसे? कैसे? उई माँ। नहीं तो उई माँ, उई माँ बोलो। नहीं तो ए, के हम पे ना नजरें डारो। हैं? हम पे ना नजरें डारो, घर बाई समारो। हम पे ना नजरें डारो, घर बाई समारो। वाह। घरबाई की तो ऐसी है डोली। ए घर बाई समारो, हम पे ना नजरें डारो, घर बाई समारो। सम्माननीय अजय सोनी जी और हमारे परम मित्र आदरणीय धर्मवीर यादव जी पोठियाई, आप दोनों की तरफ से 100 रुपये आए हैं। और हमारो हाल तो ऐसो है डोली। कैसो है, सुनाओ। के आ गई रित बरसात की। क्या बात है। के आ गई रित बरसात की और नैया लुगाई सास की। आ गई रित बरसात की और नैया लुगाई सास की। पतो। हाँ। ऐसे में लुगाई नहीं है, बहुत परेशानी हो रही। लुगाई की याद आ रही। के कीचा मचाए हैं बस का। अच्छा। हमारी दुर्गेश्वर की बाखर तो बिल्कुल मचकी डरी। हाँ, सीसी नहीं क्या? अरे कीचा मचाए हैं बस का, मैं घर घर फिर रहो मारो मारो, घर घर फिर रहो मारो। अकेले मोए तो पे जरूर विश्वास है। हम पे। अरे डोली, डोली जड़ी विश्वास की। अच्छा। तुम एक दवाई हो जिससे हमारा बसकारा कट सकता है। अच्छा। के डोली जड़ी बस का विश्वास की। जा नैया लुगाई सास। लेकिन इधर सुनो तो। हाँ। अरे नैनों से नैना लड़ गए रे। अबे तो नैना ही नैना लड़े। फिर का होने का? फिर तो हाथन हाथन से लड़ेगा तो। हाथन से का लड़े? जो टोपी से लड़ा तुझे पाड़े घरे। अरे नैनों से नैना लड़ गए रे, ओ मोरे प्राण से कड़ गए रे। नैनों से नैना लड़ गए रे, ओ मोरे प्राण से कड़ गए रे। वाह। क्या बात! वाह। बेताबी क्या होती है, पूछो मेरे दिल से। पूछो तुम्हारे दिल से। अरे जब से बा गई बिल्कुल टेंशन में दिमाग है यार। को चली गई? अरे भाई। किधर चली गई? किते खो चली गई जा बसकाए में, मैं का करूं भाई? किते खो चली गई जा बसकाए में, मैं का करूं भाई? किते खो चली गई जा बसकाए में, मैं का करूं भाई? ये मैं का करूं? ये मैं का करूं? ओढ़ के सो जाओ, का करूं? सही तो मैं कहना करतो। ये मैं का करूं? ये मैं का करूं? छोड़ के चली गई जा बसकाए में, मैं का करूं? लेकिन और टोली पर लो। पहले हमें सुन लो। के रातई में जगा लई रे। के रातई में जगा लई रे राजा बेईमान ने। रातई में जगा लई रे राजा बेईमान ने। ए राजा बेईमान ने, हाँ, राजा बेईमान ने। ए राजा बेईमान ने, हाँ, राजा बेईमान ने, सोतई में जगा लई रे। मोय सोतई में जगा लई रे, ई बलबीर बेईमान ने। सोतई में जगा लई रे, राजा बेईमान ने। फिर तो बहुत बुरा हुआ होइए, पूरी नींद तोड़ दई। अरे प्राण से मोड़े कर रहे थे। हैं? और का? जब राजा जोर से का? जल्दी माइक में से कहो का कही? जल्दी कहो का कही? जब राजा जोर से पकड़ रहे थे। का पकड़ रहे थे? हाथ। हाथ। सो प्राण से पकड़ा था। अरे यार, जब जगा है आदमी, सो कैसे उठियो, ए, पल्लू की मम्मी। काहे की पल्लू की? के राजा के ई के प्राण से कढ़ रहे थे, जब राजा जोर से का? पकड़ रहे थे, हाथ पकड़ रहे थे, जब उनने मरोड़ दओ, जब तो ये उठी। 3-4 दिन की प्रोग्राम में गई थी। कहो। और डोली? हाँ जी। ये लड़का बैठो तो गुल्लू बंद बता रहे हैं। अरविंद के सामने। हाँ। कैसो है? बुरा। संगे रहे हम। मामन को लड़का है। अच्छा नहीं है, बुरा कर क्या? इतनी ठाई आँख। कारो है लेकिन मनवारो है। तो इतनी ठाई आँख है। लेकिन सुनो, के ऊ में ऐसी का है खोट, ओ कढ़ गई कौन खसम की ओट। ए। और धुतिया उठा के पेटी, संग धुतिया पेटीकोट उठा के भग गई। के ऐसी मो में का है खोट। दादा तुम बताइयो, मो में कछु कमी है का? लेकिन कढ़ गई, का करें? के मो में ऐसी का है खोट, कढ़ गई कौन खसम की ओट, धुतिया उठा के पेटीकोट। तुम्हें पता है काय भाग गई? काय भाग गई? अभी बता रहे, तुम कह लो पहले। सो काट गई किनारो आधी रात में, मैं का करूं भाई? काट गई किनारो आध रात में, मैं का करूं? ए? ये मैं का करूं? ये मैं का करूं? हमें खा लो। कई मैं का करूं, का करूं, हमें खा लो। ये मैं का करूं भाई, कि देखो चली गई जा बसकाय। मैं का करूं भाई, कि देखो चली गई जा बसकाय। वाह। जब ऐसे कह रहे मैं का करूं, का करूं, हमें पतो काय का भाग गई बात। हैं? सुनो। एक काय मन नहीं भर रहा है घर की लुगाई। सीधी बात कर। जब तुम्हारी लुगाई घरे है, तो काहे पर आएंगे हो देखने? इतनी अच्छी घरे है, हो का देखने में का है? आग लूगा है जो तो। ए, बोल ले। अब जो है कि एक सब्जी खात खात मन भर जात दादा। अब देख ही भर लो और का। तुम कबाड़े को खा लो तो। हैं? कबाड़ो खा लो का? मैं कबाड़ो है का? बोले दिल वालो है आदमी। लड़का है कि लड़की जो तो बताओ, पहले से क्या सुनना हो? बखेड़ के देखो। ये सुना हुआ है। अरे काय मन नहीं भर रहा है घर की लुगाई से। एक काय मन नहीं, एक काय मन नहीं, ए डोली, एक काय मन नहीं। देखो राजन ने 100 रुपया दे, खासकर आपके लिए। की नहीं? राजन देवल को। बस एक बार कह दो, I love you. I hate you. I don't care. बदतमीज। बोल लेता है फिर हम। दिया, जल्दी आओ, जल्दी आओ, दिया। अभी आ रहे हैं। वाह। लेकिन भैया राजू, के करी लुगाई और बटिया को खेत। क्या बात है? इन पे कबहूँ भरोसा नहीं करियो। अच्छा। जगदीश भैया।